Hello, my dear students. Welcome back to our YouTube channel, Study with Shubham Sir Classes. तो as per the timetable, तमरो दशम सफलता बैच रो फर्स्ट वीडियो आज आसी रही जोटा कि अछि इंग्लिश इंग्लिश पढ़वा पूर्व चैप्टर को जीवा पूर्व मु तुमको किछि जणाई देबा चाहूची कि हमें केमिति पढ़िबा हम वीडियो केमिति आसीबो केमिति पढ़िबा ठीक अछि फास्ट आम पढ़िबा कोन प्रोज रो गोटे जा फास्ट वीडियो आसीबो प्रोज ठीक अछि देन प्रोज परे सेटा को मु तुमको पढ़ेबी बुझेबी देन तारो एमसीक्यूज करेबी देन आसीबो हमरो पोएम कोन आसीबो पोएम सेटा भी सेम पैटर्न रहइबो पढ़ेबी बुझेबी देन एमसीक्यूज आसीबो देन तमरो नॉन डिटेल बा स्टोरी कोन रहइबो नॉन डिटेल रो गोटे चैप्टर रहइबो बस स्टोरी जहा होछि सेटर गोटे चैप्टर रहइबो देन रहइबो तमरो ग्रामर ए भଳି भाबरे तमरो वीडियो आसीबो आउ कोन ता सहित जहाँ भी जेमती हमर बैच लॉन्च दिन कहला जहाँ भी तमरो अछि ई बुक हे गला ई टेस्ट पेपर हे गला किंबा टॉपर्स नोट हे गला ए गुडा को एमसीक्यू क्वेश्चंस हे गला ए गुडा सब कोडी आसीबो बेरंग सिंदूर तो बुझी परलते कि आमे जिबा हमरो एबे चैप्टर कोन अछि फर्स्ट चैप्टर कोन अछि 10th रो इंग्लिश रो फर्स्ट प्रोज कोन अछि ए लेटर टू गॉड कोन अछि ए लेटर टू गॉड मते कुह तमे कोन बुझुछ ए लेटर टू गॉड माने कोन बुझुछ लेटर माने जानथिबो चिट्ठी गॉड माने भगवान को पाखो को चिट्ठी तमे माने के लिखि जोगी केबे भगवान को पाखो को चिट्ठी तो ए विषय रे बुझिबा हमें किए लिखिछि भगवान को चिट्ठी आ काहे के लिखिछि ता पूर्वरु हमें जानिबा ए विषय को किए लिखिछन्ते आर ऑथर किए आ ऑथर होजंती जीएल फुएंटेस के ऑथर होजंती जीएल फुएंटेस तांका शॉर्ट नेम होची जीएल फुएंटेस तांका पूरा नाम होची ग्रेगोरियो लोपेज फुएंटेस तांका पूरा नाम होची ग्रेगोरियो लोपेज फुएंटेस was born on 1895 and died on 1966 ताले से केबे जन्म ग्रहण करथले 1895 मसिया रे एवं मृत्यु तांकर होइतला 1966 मसिया रे was a Mexican novelist poet and journalist से जने मेक्सिकन नोवेलिस्ट माने कोन उपन्यासकार उपन्यास लेखुतले कविता लेखुतले पोएट थिले एवं जर्नलिस्ट भी थिले Fuentes started writing at the age of 15 when the Mexican Revolution began. जेतबेले Mexican Revolution began हेतिला जेतबेले कोन मेक्सिको रे क्रांति रो युद्ध आरंभ होइतला सेतबेले से लेखा आरंभ करजे तांको सेतबेले बयस केते हेतिला 15 वर्ष होइतला Many of his books are related to the civil conflict. His stories are exciting and humorous. ताले बहुत बुक तांगर कोन थिला सिविल कॉन्फ्लिक्ट ऊपर आधारित थिला एवं तांको स्टोरी जो गपोडा को थिला एक्साइटिंग थिला आउ ह्यूमरस थिला कोन थिला कौतूहल आउ मजालिया स्टोरीज ओडा को थिला many of his work are concerned with the operation of America तांकर जो काम गडा को थिला बा तांकर जो लेखा गडा को थिला से लेखा गडा को कहा ऊपर विशेष करथिला अमेरिकन्स को ऊपर थिला He was awarded the National Prize of Arts and Science in 1935. ताले तांको कोन अवार्ड दे देथला कोन नेशनल प्राइज ऑफ आर्ट्स एंड साइंस अवार्ड देथला 1935 रे बुझे गला ऑथर के विषय रे एबे जिबा विषय रे कोन अछि हमर ठीक अछि जेमते तुमको फर्स्ट क्वेश्चन पचारली कि तुमे केबे भगवान को पाखो चिट्ठी लिखिछ कि सेम क्वेश्चन एठी पचरा हेची Have you ever written a letter to God? तुम माने केबे गोटे चिट्ठी लिखि जे कि भगवान को
Did you ever come across someone writing a letter to God? किंबा तमे कौन लोक को एमती भेटिच कि सेमाने भगवान को चिठी लिखिछथि ताले people believe faith can move mountains ताले लोकंकर विश्वास believe माने कोन विश्वास लोकंकर विश्वास कोन करे लोकंकर विश्वास पर्वत मध्य भुंजी पारे कथारे अछि लोकंकर जदि विश्वास दृढ़ थिबो ताहले गोटे अचल पर्वत मध्य भुंजी जिवो बट व्हाट शुड वी पुट ऑन आवर फेथ किंतु आमे कोठे विश्वास रखिबा दरकार this is the question of the story delicately poses ताहले एई जो क्वेश्चन रहिला आमे जो विश्वास टा अछि सेटा कोठे रखिबा दरकार माने काहा पाखर रखिबा दरकार सेई क्वेश्चन टा ए जो क्वेश्चन टा कहि जे हमर ए जो स्टोरी अछि ए स्टोरी रे डिस्क्राइब करा है ताले जानिबा स्टोरी काहा विषय रे थिला हला Lincho is a farmer who writes a letter to God asking for a sum of money when his crops fail ताले किए कैरेक्टर मेन कैरेक्टर किए लेंचो स्टोरी रा मेन कैरेक्टर होची लेंचो मेन कैरेक्टर माने स्टोरी रा हीरो होची के लेंचो लेंचो कोन थिला इज अ फार्मर जणे कृषक थिला से ही लिखिथिला गॉड को लेटर से ही भगवान का पाखकू लेटर लिखिथिला कोन में लिखिथिला आस्किंग फॉर ए सम ऑफ मनी ताले से भगवान का पाखकू चिट्ठी कोन पे लिखिथिला किछि पैसा मागिथिला भगवान को से किछि पैसा मागिबा को जाय कि चिट्ठी लिखिथिला केतबेले जेतबेले हिज क्रॉप्स हे जेतबेले ता चाष नष्ट हो जायतिला तार फसल जेतबेले नष्ट हो जायतिला सेतबेले से कोन चलिबा पई कोन भगवान को ऊपर विश्वास रखिकी भगवान को ऊपर तार एते विश्वास थिला जे कि से जदी से भाबितिला कि से जदी चिट्ठी लिखिबो भगवान को बाको ताले भगवान निश्चित ताको किछि ना किछि सहाय्य करिवे बुझि पालो देन दिस डॉज लेंचोस लेटर रीच टू गॉड तरे कोन लेंचोर लेटर जो चिट्ठी थिला लेंचोर सेटा भगवान को बाको पहुंचथिबो कोन भाबुछ तबे आउ जदी भी पहुंचथिबो डॉज गॉड सेंड हिम द मनी जदी भी पहुंचथिबो ताहले भगवान कोन सत्यरे ताको पैसा पठेइथिबे think and try to answer these questions भाबो आउ आंसर करबो ट्राई करो तरे कोन लेंचोर चिठीटा जो अछि भगवान का बाबू पहुंची थिबो कि जदी भी पहुंची थिबो आउ भगवान ताकू पैसा कोनी पठेई थिबे कि before you begin to read the story try to imagine how it develop and what conclusion it might arrive at ताले हमें स्टोरी स्टार्ट करबा पूर्वरु पढिबा स्टार्ट करबा पूर्वरु हमें टिके इमेजिन करबा कि कोन हेथिबो आगो कोन हेथिबो हमें जानिलो कि से चिठी लिखिथिला भगवान को पाखकू तमे इमेजिन करो कोन हेथिबो आ लास्ट को कोन हेथिबो ठीक अछि एबे जीवा हमर चैप्टर को देखिबा एक्चुअली रे कोन हेछि हला मु फर्स्ट रीड करूछ देन तुमको पूछेबी पूछो द हाउस the only one in the entire valley sat on the crest of a low hill from this height one would see the river and the field of ripe corn dotted with the flowers that always promised a good harvest पास हमें एतको बुझिबा the house गुटी घर the only one in the entire valley समस्त valley भितरे valley माने कोन कहतिली उपत्यका valley माने होची उपत्यका समस्त उपत्यका भितरे से घर होची गुटी घर जोटा कि अछि कोडी sat on the crest means कोन top or highest part of a low hill highest part of a hill ताहले क्रेस्ट माने बुझी पारलो गोटे कोन हिल रो पहाड़ रो सबुठार उच्च जगह जोटा ताले घरटा तार
कोठी अछि समस्त उपत्यका भितरे पहाड़र सर्वोच्च जगार शिखर रे ता घरटा अवस्थित कहार लेंचर घर From this height, one would see the river and the field of ripe corn dotted with the flowers. ताहले एई जो हाइट रो से जो घरटा तार अछि उपत्यका भितरे पहाड़र शिखर रहिछि से हाइट रो से उच्चतार जने कोन देखि परिबो रिभर देखि परिबो नदी देखि परिबो ता सहित कोन देखि परिबो राइप कॉर्न राइप माने पाचिला मक्कार खेत देखि परिबो फील्ड माने कोन चाଷ जमी राइप मीन्स पाचिला पाचिला मकार खेत देखिपार जोटा कि कौन है डटेड विथ द फ्लावर्स डटेड मीन्स कौन स्कैटर्ड माने बिछेई होइछि डटेड मीन्स स्कैटर ताले जे जो मक्का खेतटा थिला तार पाचिला मकार खेत थिला से कौन हेतिला फ्लावर्स रे मकार फूल रे कौन हेतिला बिछेई होई रहिथिला ताले से जो उच्चता रो से जो घरटा तार शिखर रे अछि से शिखर ऊपर जने कौन देखि परिबो नदी देखि परिबो रिवर देखि परिबो आउ कोन से जो पाचिला मकार खेत देखि परिबो जोटा कि मका फूल रे बिछेई होई रहिछि that always promised a good harvest ताले एटा कौन सूचाए गोटे गुड हार्वेस्ट हार्वेस्ट मीन्स कौन फसल ताले ये जो पाचिला मका सहित फूल रे बिछेई हेक रहिछि एटा दर्शाए सूचाए होछि कोन गोटे भलो फसल हेछि बोली तापर देखिबा the only thing the earth needed was a downpour or at least a shower throughout the morning Lencho who knew his fields intimately had done nothing else but see the sky towards the northeast ताहले कोन हतला जे जदियो भलो फसल हेइथिला मकार भलो फसल हेइथिला किंतु पृथ्वी कोन दरकार करूथिला the only thing the earth needed पृथ्वी केवल दरकार करूथिला a downpour means कोन downpour means होची मुसळ वृष्टि downpour means मुसळ वृष्टि बा जोरदारिया वर्षा ताहले पृथ्वी कोन दरकार गोटे जोरदारिया वर्षा दरकार करथिला किंबा असराय वर्षा हेले भी चली थांता एटलीस्ट ए शावर माने असराय वर्षा हेथिले भी चली थांता throughout the morning लेंचो ताले सकाळ ठारू लेंचो कोन करूची who knew his field intimately जे ता खेत को जहार किए लेंचो जे कि ता चाष जमी को बहुत भलो भाबरे जानिछि इंटिमेटली माने कोन बहुत भलो भाबरे जानिछि से कोन करथला had done nothing else ताले से किछि करनथला कोन करूथला खाली but see the sky towards the northeast केवल से नॉर्थ ईस्ट उत्तर पूर्व दिगर आकाश को चाहि रहिथिला खाली ओभराली एत करू कोन बुझिले तमे कि गोटे घर अछि कहार घर लेंचोर घर कोठी अछि समस्त उपत्यका भितरे गोटे छोट पहाड़र शिखर रे ता घरटी थिला आ से जो घरर उच्चतार जने कोन देखि परिबो नदी देखि परिबो आउ तार जो चाष जमी थिला जोटा कि कोन पाचिला मक्का आ ता फूल रे बिछाई होइथिला सेटा से देखि परिबो जदि भी भल फसल हेइथिला किंतु पृथ्वी कोन दरकार करथला गोटे जोरदारिया वर्षा किंबा असराय वर्षा हेले भी चली थांता असराय वर्षा दरकार करूथिला लेंचो कोन करूथिला सकाळ ठारू बसे कि से कोन करथला जे ता जमी को कोन बहुत भलो भाबरे जानिछि से किछि करूनथला केवल जो उत्तर पूर्व दिग रहिछि नॉर्थ ईस्ट स्काई रहिछि डायरेक्शन ने से चाहिकी बसिथिला कोन पय चाहिकी बसिला देखिबा now we are really going to get some water Oman the woman who was preparing supper replied yes God willing the older boys were working in the field while the smaller ones were playing near the house until the woman called to them all come for dinner
It was during the meal that, just as Lencho has predicted, big drops of rain began to fall. ତାହେଲେ କଣ ହେଇଛି? ଲେଞ୍ଚ କହୁଛି ଏଠି, ଲେଞ୍ଚ କଣ କହୁଛି? Now we are really going to get some water. ତାହେଲେ ସେ କହୁଛି ଆମକୁ ଏବେ କଣ ନିହାତି ଭାବରେ ପାଣି ଦରକାର ହଉଛି, କିଛି ପାଣି ଦରକାର ହଉଛି। କାହାକୁ କହୁଛି? ହମ୍ୟାନ, ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକକୁ କହୁଛି। ସେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟି ହଉଛି କିଏ? ଲେଞ୍ଚୋର ୱାଇଫ। ଲେଞ୍ଚୋର ୱାଇଫ ତା ସ୍ତ୍ରୀକୁ ସେ କହୁଛି ଆମକୁ ବର୍ତ୍ତମାନ ନିହାତି ଭାବରେ କିଛି ପାଣି ଦରକାର। The woman who was preparing supper, ଯିଏ the woman, ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟି ଥିଲା ମାନେ ଲେଞ୍ଚୋର ସ୍ତ୍ରୀ, ସେ କଣ କରୁଥିଲା? Preparing supper. Supper means କଣ? A light meal, a light evening meal. Supper means a light evening meal, ମାନେ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଖିଆ ଯାଉଥିବା ଗୋଟେ ହାଲକା ଖାଦ୍ୟ ହେଲା। ସେଇ ସପର ମିନ୍ସ ବୁଝିପାରିଲ? ଏ ଲାଇଟ୍ ଇଭିନିଂ ମିଲ୍, ସନ୍ଧ୍ୟାରେ ଖିଆ ଯାଉଥିବା କଣ ଗୋଟେ ହାଲକା ଖାଦ୍ୟ। ସେ ଖାଦ୍ୟ ସେ ପ୍ରିପେୟାର କରୁଥିଲେ। ସେ ରିପ୍ଲାଏ କଣ କଲା? ସେ ପ୍ରତି ଉତ୍ତର ଦେଲା ୟେସ୍, ଗଡ୍ ୱିଲିଂ। ଗଡ୍ ୱିଲିଂ ମାନେ କଣ? ଭଗବାନଙ୍କ ଇଚ୍ଛା। ଗଡ୍ ୱିଲିଂ, ସେ କହୁଛି ହଁ ଯାହା ଭଗବାନଙ୍କ ଇଚ୍ଛା। ବୁଝିପାରିଲ? ତାପରେ ତାର ଯୋଉ ପିଲା ଥିଲେ ସେ କଣ କରୁଥିଲେ? The older boys were working in the field. ତାହେଲେ ଯୋଉ ବଡ ବାଳକ ମାନେ ଥିଲେ, ତା ପୁଅ ମାନେ ଥିଲେ, ସେ କଣ କରୁଥିଲେ? କ୍ଷେତରେ କାମ କରୁଥିଲେ। କ୍ଷେତରେ କାମ କରୁଥିଲେ। While the smaller ones were playing near the house. ତାହେଲେ ଛୋଟ ମାନେ କଣ କରୁଥିଲେ? ଘର ପାଖରେ ହିଁ ଖେଳୁଥିଲେ। ବଡ ପିଲାମାନେ କଣ କରୁଥିଲେ? କ୍ଷେତରେ କାମ କରୁଥିଲେ, ଆଉ ଛୋଟ ପିଲାମାନେ ସେ ଘର ପାଖରେ ତାର ଖେଳୁଥିଲେ। Until, ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, until means କଣ? ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ the woman called to them all. ତାହେଲେ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଣ? ସେ ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଥିଲା, ସେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ କିଏ? ଲେଞ୍ଚୋର ସ୍ତ୍ରୀ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କୁ ନ ଡାକିଛି, ନ ଡାକିଥିଲା, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ କଣ? ବଡ ପୁଅ ମାନେ କ୍ଷେତରେ କାମ କରୁଥିଲେ ଏବଂ ତାର ସାନ ପୁଅ ମାନେ ଯିଏ ଥିଲେ ସେ ଘର ପାଖରେ ଖେଳୁଥିଲେ। ସେ କଣ ଡାକିଲା? କମ୍ ଫର୍ ଡିନର, ଆସ ଡିନର ପାଇଁ। ଡିନର ମିନ୍ସ ତମେ ଏବେ ପଚାରିବ ମ୍ୟାମ୍ ଏଠି ତ ଆପଣ ସପର ବୋଲି କହିଲେ, ଏଠି କଣ ସେ ପୁଣି ଡିନର ପାଇଁ ଡାକିଲାଣି? ତାହେଲେ କଣ ସପର ଆଉ ଡିନର ଭିତରେ ଡିଫରେନ୍ସ କଣ? ସପର ହଉଛି ଏ ଲାଇଟ୍ ଇଭିନିଂ ମିଲ୍, ଜାଣିଲ। ଡିନର ହଉଛି ଆମେ ରାତିରେ ଯୋଉଟା ଖାଉ ବା ହେଭି ମିଲ୍ ଯୋଉଟା ରୁହେ, ହେଭି ମିଲ୍ ଆଟ୍ ନାଇଟ୍। ତ ପ୍ରାଚ୍ୟ ଦେଶ ମାନଙ୍କରେ ସେମାନେ କଣ କରନ୍ତି? ଏଇ ସପରଟାକୁ ହିଁ ବେଳେ ବେଳେ କଣ କରନ୍ତି? ଏଇ ସପରଟାକୁ ହିଁ ଡିନର ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି। ଆକ୍ଚୁଆଲି ରାତିରେ ଆମର ଅଳ୍ପ ଖାଇବା ଦରକାର, ସେଇ ହିସାବରେ ସେମାନେ କଣ କରନ୍ତି? ଡିନରଟାକୁ ବେଳେ ବେଳେ ହେଭି ନ କରିକି ସେମାନେ ଲାଇଟ୍ ରଖନ୍ତି। ସେଇ ସପରଟାକୁ ଡିନର ହିସାବରେ ସେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି। ବୁଝିପାରିଲ? It was during the meal that just Lencho had predicted. ତାହେଲେ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଖାଇ ବସିଥିଲେ, it was during the meal, ମାନେ ଯେତେବେଳେ ସେ ଖାଇ ବସିଲେ, just as Lencho had predicted. Predicted means କଣ? ପୂର୍ବାନୁମାନ। Predicted means କଣ? ପୂର୍ବାନୁମାନ। ଯେଇଭଳି ଭାବରେ କଣ ଲେଞ୍ଚୋ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଥିଲା, ସେ କଣ କରିଥିଲା? ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ଆକାଶକୁ ଚାହିଁ ରହିଥିଲା। ତା ମାନେ ସେ କଣ ମନେ ମନେ କିଛି ଗୋଟେ ଭାବୁଥିଲା। ତ ସେଇଠି କହିଛନ୍ତି, ଅଥରିଟି କହିଛନ୍ତି କି ଲେଞ୍ଚୋ ଭାବୁଥିଲା କଣ ହବ ବୋଲି? ବିଗ୍ ଡ୍ରପ୍ସ ଅଫ ରେନ୍ ବିଗନ୍ ଟୁ ଫଲ୍, ବର୍ଷା ହବ ବୋଲି ସେ ଭାବୁଥିଲା, ବର୍ଷା ହଉ ବୋଲି ସେ ଭାବୁଥିଲା। ତ ଲେଞ୍ଚୋ ଯେମିତି ପୂର୍ବାନୁମାନ କରିଥିଲା କି ବର୍ଷା ହଉ ବୋଲି, ସେଇଭଳି ଭାବରେ କଣ ହେଲା? ବିଗ୍ ଡ୍ରପ୍ସ ଅଫ ରେନ୍ ବିଗନ୍ ଟୁ ଫଲ୍, ବଡ ବଡ ଠୋପା, ବର୍ଷାର ବଡ ବଡ ଠୋପା ପଡିବାକୁ ଲାଗିଲା। ବୁଝିପାରିଲ? ତାପରେ ଯିବା ନେକ୍ସଟ। In the northeast, huge mountains of clouds would be seen approaching. The air was fresh and sweet. The man went out for no other reason.
than to have the pleasure of feeling the rain on his body. And when he returned, he exclaimed, these are not raindrops falling from the sky. They are new coins. Big drops are 10 cent pieces and little ones are fives. ताले कौन हिला? In the northeast. से northeast आड़े चाहिए से northeast आड़ो ही कौन आसिला? बड़ बड़ माउंटेन टाइप रो पर्वत सदृश मेघ आसिला आसी पहुंचला अप्रोचिंग माने कोन आसी पहुंचीबा हला ताले से नॉर्थ ईस्ट साइड रो उत्तर पूर्व दिगरु बड़ पहाड़ सदृश मेघ आसी पहुंचीला सेतबेले कोन हैला द एयर वाज फ्रेश एंड स्वीट वर्षा जेतबेले आसीबाकू थिबो मेघ जेतबेले उठी थाए पवनटा केमती सुसुलिया पवन बहे ना नहीं सेई भलिया पवन बहिला एटा कोन थिला पूरा फ्रेश थिला आ स्वीट मध्य थिला द मैन वेंट आउट फॉर नो अदर रीजन हेले से लोक के लेंचो किछि कारण नाही बाहर को गला केवल कोन करबाकू टू हैव द प्लेजर ऑफ फीलिंग द रेन ऑन हिज बॉडी ताले वर्षा को अनुभव करया पई ता बॉडी रे ता शरीर रे वर्षा जितबेले पड़िबो सेई मूवमेंट सेई मुहूर्त को अनुभव करबा पई से बाहर को गला सेई मुहूर्तर आनंद उठेबा प्लेजर मीन्स कोन एठी आनंद सेई जो अनुभव अछि तार सेई अनुभव को कोन अनुभव को नेकी खुशी हबाकू से कोन गला बाहर को गला एंड व्हेन ही रिटर्न आओ जेतेबेले से फेरिला जेतेबेले से कोन घर को पुणी फेरिला ही एक्सक्लेम्ड मीन्स कोन जोरे चिल्लेबाकू लागिला एक्सक्लेम्ड मीन्स कोन जोरे चिल्लेबाकू लागिला बा कोन माने आश्चर्य हे माने खुशी अति खुशी के से जोरे चिल्लेबाकू लागिला these are not raindrops falling from the sky ताले सी कोन कहबा लागिला कि ए गुडा को जो पडुची आकाश रो ए गुडा को वर्षा ठोपा नुहंती ताले से कोन बा माने एते वर्षा को देखि से एते खुशी हे जाइथिला कि से कोन कहबा को चाहूची से कहूची कि कोन ए गुडा को जो आकाश रो पडुची ए गुडा को कोन वर्षा ठोपा नुहंती ए गुडा को कोन दे आर न्यू कॉइन्स ए गुडा को नुवा कॉइन सदृश नुआ कॉइन देखुथिबो केंति चिकचिक मारता सेई भली भाबरे से वर्षा को का सहित तुलना करछि नुआ कॉइन सहित तुलना करछि तापरे कोन कहैछि द बिग ड्रॉप्स आर 10 सेंट पीसेस ताले जो बड़ ठोपा थिला सेटा कोन 10 सेंट पीसेस रो थिला सेंट पीसेस सेंट कोडी को होय अमेरिकन लैंग्वेज रे हमर जेमति पैसा को होय सेमति अमेरिकन ने से पैसा को कोन कहंती सेंट बोली कहंती ठीक अछि ताले से कहिछि बड़ बड़ ठोपाडा के जो थिला से बड़ बड़ ठोपाडा को 10 सेंट पीसेस थिला आ छोटो गुडा को कोन थिला 5 सेंट रो थिला बोली से कहिछि से माने एते खुशी हे जे कि वर्षा को से कोन बोलछि मे वर्षा ठोपा गुडा को से कॉइन सहित तुलना करिछि तापरे कोन हैला देखिबा with a satisfied expression he regarded the field of ripe corn with its flower draped in a curtain of rain. But suddenly a strong wind began to blow, and along with the rain, very large hailstones began to fall. These truly did resemble new silver coins. The boys, exposing themselves to the rain, ran out to collect the frozen balls. ताले कौन हिला with a satisfied expression गोटे तार गोटे एक्सप्रेशन केमी तापर संतुष्टिकर एक्सप्रेशन तार हे गेछले संतुष्टिकर एक्सप्रेशन ने से कोन ता बिलो को चाहिदिला आ कोन मने करथिला रिगार्डेड माने कोन मने करबा रिगार्डेड माने मने करथिला सते जेमती तार जो पाचिला कॉर्न रो पाचिला मकार जो फेड थिला ता फूल सहित कोन हेची draped in a cotton of rain draped means कोन घोड़े हिजबा draped means घोड़े हिजबा सते की cotton means चादर से गोटे संतुष्टिकर एक्सप्रेशन ने चाहि रहिथिला कोन ता खेत को सते जेमती से मने कहउथिला सते जेमती तार जो पाचिला मकार फील्ड थिला तार फूल सहित कोन हेची
ବର୍ଷାର ଚାଦରରେ ଘୋଡେଇ ହେଇଯାଇଛି ଏଇଭଳି ତାକୁ ଲାଗୁଥିଲା। But suddenly a strong wind began to blow and along with the rain very large hailstones began to fall. ତାପରେ କଣ ହେଲା କିନ୍ତୁ ତାପରେ କିଛି ସମୟ ପରେ କଣ ହେଲା ହଠାତ୍ ଗୋଟେ ଜୋରଦାରିଆ ପବନ ବହିବାକୁ ଲାଗିଲା। କଣ ହେଲା ପବନ ବହିବାକୁ ଲାଗିଲା ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ୱିଣ୍ଡ ମାନେ ଗୋଟେ ଜୋରିଆ ପବନ ବହିବାକୁ ଲାଗିଲା। ଦେନ୍ କଣ ହେଲା ତା ସହିତ along with the rain ସେ ଯୋଉ ବର୍ଷା ସହିତ କଣ ହେଲା ଭେରି ଲାର୍ଜ hailstones mean କଣ କୁଆପଥର କଣ କୁଆପଥର ଦେଖିଥିବ ତମେ ମାନେ ସବୁ କୁଆପଥର। ତାହେଲେ ଆମର ଏବେ ମୟୂରଭଞ୍ଜରେ ଯୋଉ କାଳବୈଶାଖୀ ହେଇଥିଲା କୁଆପଥର ବି କେତେ ଜାଗାରେ ପଡିଥିଲା ଜାଣିଥିବ। ସେଇ କୁଆପଥର କଣ ହେଲା ପଡିବାକୁ ଲାଗିଲା କଣ ଜୋରଦାରିଆ ପବନ ବହିବା ସହିତ ଯୋଉ ବର୍ଷା ହେଉଥିଲା ସେ ବର୍ଷା ସହିତ ବଡ ବଡ କୁଆପଥର ପଡିବାକୁ ଲାଗିଲା। These truly did resemble new silver coins. ତାହେଲେ ଏଗୁଡାକ କାହା ସଦୃଶ ଥିଲା ଏଗୁଡାକ ସତେ ଯେମିତି ସିଲଭର କଏନ ନୂଆ ରୂପାର ମୁଦ୍ରା ସଦୃଶ ଥିଲା। ନୂଆ ରୂପାର ମୁଦ୍ରା ସଦୃଶ କିଏ ଥିଲା ସେ ଯୋଉ ହେଲଷ୍ଟୋନ୍ସ ଗୁଡାକ ଯୋଉ କୁଆପଥର ପଡୁଥିଲା ତାରି ସଦୃଶ ଥିଲା। ରିଜେମ୍ବଲ୍ସ ମିନ୍ସ କଣ ସଦୃଶ ବା ଲୁକ୍ ଲାଇକ୍ ମାନେ ଦେଖାଯିବା ଏଇଭଳି ଦେଖାଯିବା ସଦୃଶ ହେଲା। The boys exposing themselves to the rain ତାହେଲେ ସେ ଯୋଉ ପିଲାମାନେ ଥିଲେ ତାର ବାଳକ ମାନେ ଥିଲେ ସେ ବାଳକ ମାନେ କଣ କଲେ ବର୍ଷାକୁ ବାହାରିଲେ ନିଜକୁ ବର୍ଷାକୁ କଣ ବର୍ଷା ଯୋଉ ପଡୁଥିଲା ସେ ବର୍ଷାକୁ ଇଏ କଣ ବାହାରକୁ ବାହାରିଲେ ଏବଂ କଣ କଲେ ଦୌଡିଲେ କଣ କରିବାକୁ ସେ ଯୋଉ ଫୋଜେନ ଫଲ୍ସ ଥିଲା। ତାହେଲେ ଅଥର ଏଠି ଯୋଉ କଣ କରିଛନ୍ତି ଯୋଉ ହେଲଷ୍ଟୋନ୍ସ ଗୁଡାକ ଥିଲା କୁଆପଥର ଥିଲା ସେ କୁଆପଥରକୁ ଫାର୍ଷ୍ଟ କାହା ସହିତ ତୁଳନା କଲେ ନ୍ୟୁ ସିଲଭର କଏନ ସହିତ ତୁଳନା କଲେ ଦେନ୍ କାହା ସହିତ ତୁଳନା କଲେ ଫ୍ରୋଜେନ ପଲ୍ସ ବରଫର ମୁକ୍ତା ପଲ୍ସ ମାନେ କଣ ମୁକ୍ତା ମୋତି ଯୋଉ ଅଛି ସେଗୁଡାକ କଣ ପଲ୍ସ ମିନ୍ସ ମୁକ୍ତା ସରି ପଲ୍ସ ମିନ୍ସ ମୁକ୍ତା ସେ ମୁକ୍ତାକୁ ସଂଗ୍ରହ କରିବାକୁ କଣ କଲେ ତା ସେ ଯୋଉ ପୁଅ ମାନେ ଥିଲେ କାହାର ଲେଞ୍ଚର ପୁଅ ମାନେ ସବୁ ଦୌଡିବାକୁ ଲାଗିଲେ। ତାପରେ କଣ ଦେଖିବା କଣ ଅଛି It's really getting bad now, exclaimed the man. I hope it passes quickly. It did not pass quickly. For an hour the hail rained on the house, the garden, the hillside, the cornfield, on the whole valley. The field was white as if covered with salt. ତାହେଲେ କଣ ହେଲା ଏହା ବର୍ତ୍ତମାନ ବହୁତ ଖରାପ ହେଲା। It's really getting bad now. ବର୍ତ୍ତମାନ ଏହା କଣ ହେଲା ବହୁତ ଖରାପ ହେଲା। Exclaimed the man. Exclaim ମାନେ କଣ କହିଥିଲେ ଚିଲେଇବା ଜୋରରେ ଚିଲେଇବାକୁ ଲାଗିଲା ଏସବୁ ବହୁତ ଖରାପ ହେଲା। I hope it passes quickly. ମୁଁ ଭାବୁଥିଲି କି ଏଟା ଜଲ୍ଦି ଚାଲିଯିବ ବୋଲି କିନ୍ତୁ କଣ ହେଲା it did not pass quickly. ଏହା ଜଲ୍ଦି ଗଲା ନାହିଁ। For an hour ଗୋଟେ ଘଣ୍ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଣ ହେଲା hail rained ମାନେ ସେ କୁଆପଥର ବର୍ଷା ହେଲା। କୋଉଠି କୋଉଠି ହେଲା on the house ଘର ଉପରେ ହେଲା ଗାର୍ଡେନରେ ମଧ୍ୟ ହେଇଛି ହିଲ ସାଇଡରେ ମଧ୍ୟ ହେଇଛି ବଗିଚା ଘର ଉପରେ ହେଲା ବଗିଚାରେ ହେଲା ଆଉ କଣ ସେ ପାହାଡରେ ମଧ୍ୟ ହେଲା ଆଉ ତା କର୍ଣ୍ଣଫିଲ୍ଡରେ ମଧ୍ୟ ହେଲା ଆଉ କଣ ହେଲା on the whole valley ସମସ୍ତ ଉପତ୍ୟକାରେ କଣ କୁଆପଥର ବର୍ଷା ଘଣ୍ଟେ ଧରିକି ଲାଗି ରହିଲା। The field was white କଣ ତାର ଯୋଉ କ୍ଷେତ ଥିଲା ସେ କ୍ଷେତ ପୁରା ଧଳା ହେଇଯାଇଥିଲା କୋଉ ଭଳିଆ as if covered with salt ସତେ ଯେମିତି କଣ ସେ ଲୁଣରେ କଭର ହେଇଯାଇଛି ସତେ ଯେମିତି ତାର ଯୋଉ କ୍ଷେତ ଅଛି ସେ କ୍ଷେତ ଏମିତି ଧଳା ହେଇଯାଇଥିଲା ଯେମିତି କି କିଏ ଲୁଣ ଆଣିକି ବିଛେଇ ଦେଇଛି ବୁଝିପାରିଲ। ତାପରେ କଣ ହେଲା Not a leaf remained on the trees. The corn was totally destroyed. The flowers were gone from the plants. Lencho's soul was filled with sadness.
When the storm had passed, he stood in the middle of the field and said to his sons, a plouch of locusts would have left more than this. The hail has left nothing. This year we will have no corn. And ସେ କଣ କହିଛି? ସେ କହିଲା not a leaf remained on the tree. ଗୋଟେ ପତ୍ର ସୁଦ୍ଧା ଏମିତି କୁଆପଥର ବର୍ଷା ହେଇଥିଲା, ଗୋଟେ ପତ୍ର ମଧ୍ୟ ଗଛରେ ନଥିଲା. The corn was totally destroyed. ତାର ଯୋଉ ସୁନ୍ଦର ହେଇଥିଲା, ଯୋଉ ପାଚିଲା ମକା ଗୁଡାକ ହେଇଥିଲା, ଫୁଲରେ ଘୋଡି ହେଇକି ରହିଥିଲା, ସେ ମକା ଗୁଡିକ ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଥିଲା. Destroyed means କଣ? ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଥିଲା, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଥିଲା. The flowers were gone from the plants. ଯୋଉ ଫୁଲ ଗୁଡାକ ମଧ୍ୟ ଥିଲା, ସେ ଫୁଲ ଗୁଡିକ ମଧ୍ୟ ଗଛରୁ ଝଡି ଯାଇଥିଲା. Lencho's soul, ଲେଞ୍ଚର ଆତ୍ମା, soul means କଣ? ଆତ୍ମା କଣ ହେଇଥିଲା? Was filled with sadness. ସିଏ ଲେଞ୍ଚର ଆତ୍ମା ପୁରା ଦୁଃଖରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଯାଇଥିଲା, ମାନେ ସିଏ ପୁରା ମନରୁ ପୁରା ଦୁଃଖିତ ହୋଇଯାଇଥିଲା. When the storm had passed, ଯେତେବେଳେ ସେ ଯୋଉ ଝଡ, କୁଆପଥର ଝଡ ହୋଇଥିଲା, ସେ କୁଆପଥର ଝଡ ଯେତେବେଳେ କଣ ହେଇଥିଲା? ଚାଲି ଯାଇଥିଲା, ସରି ଯାଇଥିଲା, ସେତେବେଳେ ସେ କଣ କଲା? He stood in the middle of the field. ସେ ତା କ୍ଷେତ ମଝିରେ ଛିଡା ହେଇଥିଲା ଏବଂ and said to his son, ଏବଂ ତା ପୁଅକୁ କହୁଥିଲା କି a plug of locusts would have left more than this. ତାହେଲେ ସେ କହୁଥିଲା a plug means କଣ? ବା plague means କଣ? ମହାମାରୀ. Of locusts means ଜାଣିଥିବ କଣ? ପଙ୍ଗବାଳ. ଜାଣିଛ? ପଙ୍ଗବାଳ ଯେତେବେଳେ ଆସନ୍ତି ସେମାନେ କଣ କରନ୍ତି? ପୁରା ଚାଷ ଜମିକୁ ଗାଁ ମାନଙ୍କରେ ଦେଖିଥିବ, ପଙ୍ଗବାଳ ଯେତେବେଳେ ଆସନ୍ତି ପୁରା ଦଳବଳ ହେଇକି ଆସନ୍ତି, ଆଉ ସବୁ କ୍ଷେତକୁ ପୁରା ମାନେ କଣ ଫସଲକୁ ନଷ୍ଟ କରିଦେଇ ଯାଆନ୍ତି. ସେଇ ଯୋଉ କୁଆପଥର ବର୍ଷା ହେଇଥିଲା, ସେ କୁଆପଥର ବର୍ଷାକୁ କାହା ସହିତ? ଏଇ ପଙ୍ଗପାଳ ରୂପକ ମହାମାରୀ ସହିତ ତୁଳନା କରିଛନ୍ତି. ପ୍ଲେଗ ମିନ୍ସ କଣ? ମହାମାରୀ. ସେ ପଙ୍ଗପାଳ ରୂପକ ମହାମାରୀ ସହିତ ତୁଳନା କରିଛି କାହାକୁ? ଆମର ଯୋଉ କୁଆପଥର ବର୍ଷା ହେଇଥିଲା. ସେ କହୁଛି କି ସେ କୁଆପଥର ବର୍ଷା କିଛି ରଖିଲାନି, କିନ୍ତୁ ଯଦି ପଙ୍ଗପାଳ ରୂପକ ମହାମାରୀ ଆସିଥାନ୍ତା, ଆଠରୁ ଟିକେ ଅଧିକ କିଛି ଛାଡିଦେଇ ଯାଇଥାନ୍ତା, ସବୁ ଫସଲ ନଷ୍ଟ କରି କିଛିଟା ଛାଡିଦେଇ ଯାଇଥାନ୍ତା. କିନ୍ତୁ କଣ? The hail has left nothing. ଏଇ ଯୋଉ କୁଆପଥର ବର୍ଷା କିଛି ରଖିଲା ନାହିଁ. This year we will have no corn. ଏଇ ବର୍ଷ ଆମ ପାଖରେ କିଛି ବି ମକା ନାହିଁ, ମାନେ ତା ମକା ଚାଷ ଯୋଉ ସେ କରିଥିଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି. ତାପରେ କଣ ହେଲା ଦେଖିବା? The night was a sorrowful one. All our work for nothing. There's no one who can help us. We will all go hungry this year. But in the hearts of all who lived in the solitary house, in the middle of valley, there was a single hope, help from God. ତାହେଲେ କଣ ହେଇଛି? ସେଇ ରାତିଟା, ସେ ଯୋଉ ବର୍ଷାର ରାତିଟା କଣ ଥିଲା? ତାଙ୍କ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସରଫୁଲ ଥିଲା, ମାନେ ଦୁଃଖଦାୟକ ଥିଲା. ସରଫୁଲ ମିନ୍ସ କଣ? ଦୁଃଖଦାୟକ. ତାହେଲେ ସେଇ ରାତିଟା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଦୁଃଖଦାୟକ ଥିଲା. all our work for nothing. ତାହେଲେ ତାଙ୍କର ସବୁ କାମ ବୃଥା ହେଇଯାଇଥିଲା. ସେ ଯୋଉ କଣ ତାଙ୍କ ଚାଷ ପାଇଁ, ତାଙ୍କ ମକା କ୍ଷେତ ପାଇଁ ଯେତିକି ସବୁ ପରିଶ୍ରମ କରିଥିଲେ, ସେ ପରିଶ୍ରମ ସବୁ ବୃଥା ହେଇଯାଇଥିଲା, କାରଣ ତାଙ୍କ ଫସଲ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଥିଲା. There was no one can help us. ସେଠାରେ ଏମିତି କେହି ନଥିଲେ କି ଯେମାନେ ଆମକୁ କଣ କରିପାରିବେ? ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବେ. ଏ କଥା କିଏ କହୁଛନ୍ତି? ଲେଞ୍ଚ ତା ପରିବାର କହୁଛନ୍ତି. ଏଠି ଏମିତି କେହି ନାହାନ୍ତି କି ଯିଏ ଆମର ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବେ. We will all go hungry this year. ଆମେ ମାନେ ସମସ୍ତେ ଏ ବର୍ଷଟା ଭୋକିଲା ରହିବା, ହେଲା. But in the hearts of all, କିନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟରେ କଣ ଥିଲା? Who lived in that solitary house in the middle of valley. ତାହେଲେ ସେଇ ଯୋଉ ଉପତ୍ୟକାର ମଝିରେ ଏକାକୀ, solitary means କଣ? ଏକାକୀ. solitary means ଏକାକୀ. ସେଇ ଏକାକୀ ଘରେ
जो माने सब रहुतले सेई मानक हृदय रे कोन थिला देयर वाज अ सिंगल होप तांको मानकर कोन गोटिए मात्र आशा थिला कि कोन हेल्प फ्रॉम गॉड ताले भगवान को ठाରୁ ସାହାଯ୍ୟ ସେମାନଙ୍କ ମନରେ ଗୋଟିଏ ମାତ୍ର ଆଶାର ଥିଲା ଯେମିତି ଅନ୍ଧର ଆଶାର ବାଡିକି ହେଇଥାଏ ଅନ୍ଧର ବାଡି ହେଇଥାଏ ତାର ଆଶା ସେମିତି କଣ ସେମାନଙ୍କର ସିଙ୍ଗଲ ହବ एकमात्र आशा थिले किए भगवान को पाखु साहाଯ୍ୟ हेले then don't be upset even though this seems like a total loss. Remember, no one dies of hunger. That's what they say. No one dies of hunger. ताहले से कौन कहूची don't be upset से मने मने समस्ते कहउचंदी कि don't be upset दुखित हुआ नाही even though this seems like a total loss जदियो कोन एटा गोटे संपूर्ण क्षति किंतु दुखित हुआ नाही रिमेंबर मन रख केही मध्य भूकरे मरिबे नाही that's what they say जहा कि ए जो कथाटा थिला कि केही हेले भी जणे भूकरे मरिबे नाही ए माने ए कथाटा कि समस्ते कहिले all through the night Lencho thought only of one hope the help of God whose eyes as he had been instructed see everything even what is deep in one's conscience. Lencho was an ox of a man, working like an animal in the field, but still he knew how to write. The following Sunday at daybreak, he began to write a letter which he himself would carry to town and place in the mill. ताले कौन है जी? All through the night. सेई रात्रि जाक लेंचो थॉट लेंचो भाबिला कोन केवल गोटे होप तार अछंदी जे होची कि कोन भगवान को पाखरु सहाय्य भगवान के जहार आखी सबु इंस्ट्रक्ट करे सबु जहार इच्छा रे गछर पत्र हले जे सबु देखुची आ कोन जे विवेकवान what is deep in one's conscience mean कोन विवेक ताहले जे समस्त विवेक रे रही थांती ताहले से ही हमको सहाय्य करि परिबे लेंचो वाज एन ऑक्स ऑफ ए मैन ता माने कोन थिला लेंचो माने गोटे बळद सदृश थिला माने बळद परिसे हटे बळद परिसे परिश्रम करे वर्किंग लाइक एन एनिमल इन द फील्ड्स माने सुंग परिसे कोन करे खेतरे काम करे बट स्टिल ही न्यू हाउ टू राइट किंतु एते काम करिला परे मध्य परिश्रम कला परे मध्य पसंग बोले से कोन लिखिबा जानिथिला the following Sunday the next Sunday following means कोन the following means next Sunday आगो को जो next जो रविवार आसुची से रविवार रे at day break means कोन मध्याह्न रे से कोन गला he began to write a letter से गोटे लेटर लिखबा गोटे चिट्ठी लिखिबा स्टार्ट कला which he himself would carry to town and place in the mail जोटा कि से कोन गला निजे धरिला लेटर लिखिला धरिला टाउन को गला आ कोन गला मेल बॉक्स रे ताकू छिला चिट्ठी बाक्स देखि दिबो से चिट्ठी को नेला सहर गां रे तो सेठी कोन से एकुटिया रहउथिला ना से भ्याली रे तो किछि सुविधा नथिला सेथि पई से चिट्ठी द्वारा पहुंचेबा को कोठी गला सहर को गला एवं मेल रे प्लेस कल माने मेल रे चिट्ठी बाक्स रे ता चिट्ठी को पकेला इंटरेस्टिंग लागुची ना स्टोरी आगो को देखिबा से कोन करिछि चिट्ठी रे कोन लिखिछि सेटा हमें पढिबा हमरो नेक्स्ट वीडियो रे आज पई एतिकी रहुची नमस्कार भलो लागितले कमेंट कर दबो लाइक करबो एंड सब्सक्राइब करबो जोठी न बुझी पाइलो सेटा को कमेंट बॉक्स रे ओकेबो ता रिप्लाई मु देबी।